हेलो दोस्तों, रउआ जौन थंबनेल पर देखनी है, आज हम ए वीडियो में वही के बारे में बात करम। तो चलिए वीडियो शुरू कइल जाओ। पवन सिंह और ज्योति सिंह के ई फोटो आज बहुत वायरल होता फेसबुक पर और यूट्यूब पर। और ई कहल जाता कि पवन सिंह और ज्योति सिंह दुनू एक हो गइल। तो एकर पूरा सच का बा हम रउआ लोग के बतावत बानी। रउआ लोग सोचत होखम कि ई फोटो एडिट कइल बा, लेकिन अइसन कुछ नइखे। ई फोटो 100% सच बा। पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह दुनू जना एक हो गइल लोग। पवन सिंह कौनो राजनीति के चलते ना ज्योति सिंह के अपनइना ह, बल्कि पूरा साथ जीवन रहे खातिर ज्योति सिंह के अपनइना हुए। और ई रउआ लोग के बता दी कि ई दुनू जना कौनेगा एक भइल हलो। ज्योति सिंह और पवन सिंह दुनू जना के एगो मीटिंग रखल गइल है दिल्ली में। वही मीटिंग में फैसला भइल कि अब पवन सिंह और ज्योति सिंह एक साथ रहिलो। तो रउआ लोग कमेंट में बताई कि पवन सिंह और ज्योति सिंह एक होखे से खुश बानी कि ना। खुश बानी तो जल्दी जल्दी कमेंट में हाँ लिखी। और ये अइसने खबर भोजपुरी में सुनल चाहत बानी तो का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। और ये वीडियो पसंद आइल तो वीडियो को लाइक करी। चलिए मिलता नहीं अगली वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय श्री राम, धन्यवाद।